संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप जम्मो झन के स्वागत हे। आप मन जानबे करत हव कि हमार छत्तीसगढ़ महतारी के जेन संस्कृति धरोहर हे, खान पान हे, अइसन जिनिस जेन विलुप्त होवत हे, अउ साथ में हमार छत्तीसगढ़ के जेन संस्कृति कला हे, वो जिनिस ला आप मन के बीच म सुघ्घर ढंग से अउ खास पहुना के साथ म आप मन के बीच म सुघ्घर ढंग से परोसे के बूता करथन संगवारी हो। इही बीच म नवा विषय के साथ में आन त संगवारी हो, अगर आप मन हमार चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो त जल्दी जाके आप मन बिल्कुल हमार चैनल ला सब्सक्राइब कर लव। एखर से आप मन ला हमार वीडियो ह सबसे पहली देखे ल मिलही संगवारी हो। त संगवारी हो, आप मन तो देखबे भी करत हो, जैसे कि ये जो मैं पकड़े हूँ संगवारी हो, आप मन सोचत हो ये का जिनिस हे करके। अउ आप मन ला बता देत हूँ कि ये जेन जिनिस दिखत हे, वो जिनिस के बारे में बताहूँ त आप मन बिल्कुल वीडियो के अंत तक जुड़े रहो भाई, जेखर से एला का किथे अउ ये का का काम आथे, ये जम्मो प्रकार के जानकारी आप मन ला देखे ला मिलही। हाँ, संगवारी हो, आप मन ला लगत होही कि ये गिटार हे करके, लेकिन ये हा गिटार से भी कम नहीं है, काबर कि हमार किसान भाई मन के कहे जाए तो गिटार एक समान है, काबर कि ओखर बर खेत हा अउ खेती किसानी हा मंच हे, अउ ओखर जेन हा चलाए के मशीन हे, वो हा ओखर बर गिटार हे। संगवारी हो, हमार छत्तीसगढ़ महतारी के दुलरवा बेटा किसानी करैया मन के ये सुघ्घर ये मशीन हा, ये यंत्र हे संगवारी हो। संगवारी हो, ये हा डस्टर हरय। तो एला कैसे चलाथे अउ कैसे एला मतलब करथे, ओला आप मन ला मैं दिखावत हूँ। अब आप मन ला ओखर से पहले मैं बताना चाहत हूँ संगवारी हो, आप मन बिल्कुल हमार छत्तीसगढ़ महतारी के जेन संस्कृति धरोहर हे, कला हे, चिन्हारी हे, खान पान हे, बोली भाखा हे, अउ छत्तीसगढ़ के जेन किसान बेटा मन के किसानी करे के औजार हे, यंत्र हे, एमन सब नंदावत हे, ओला बिल्कुल आप मन नंदाय ल मत देवा। जैसे कि संगवारी हो, आप मन ला मैं दिखाना चाहत हूँ, ये जेन हमार ये छत्तीसगढ़िया गिटार हे संगवारी हो, एला ऐसे बजात हूँ, सुघ्घर ध्वनि भी निकलत हे अउ घुंघुआवत भी हे संगवारी हो। अउ ये घुंघुआवत हे तेला तो मन ऐसे मत समझू ये घुंघुआत हे करके। ये हरे संगवारी हो, हमन ह चना खेत म हमन ह पाउडर डाले बर आए हन। त संगवारी हो, एमा जेन चना खेत में भी डालथे, तिवरा खेत में भी डाल सकथस एखर से, अउ एमा चलाए म भी मजा आथे, जैसे कि आप मन देख सकत हव, आप मन देख सकत हव संगवारी हो, कैसे चलावत हन हमन ह। अउ एला संगवारी हो, पहिली के समय म एला किसान मन ह रखे हे, अउ अभी के समय म संगवारी हो, ये जेन डस्टर हे, ये डस्टर ह विलुप्त होवत जात हे, नंदावत जात हे, काबर कि अभी के समय म नया नया कहे जाए तो मतलब यंत्र, नया नया आविष्कार होवत जात हे, त एखर से हमर छत्तीसगढ़ के जेन कहे जाए पहिली के जेन जिनिस हे, वो ह विलुप्त होवत जात हे। त संगवारी हो, आप मन बिल्कुल विलुप्त होए ल मत देवा, बड़ सुघ्घर से ये दे, आप मन देख सकत हो, बढ़िया। ये हमर छत्तीसगढ़ के जेन किसान मन के कहे जाए तो गिटारे के समान हे, काबर किसान मन ही एमा नाच नाच के दे बढ़िया करथे ला दे। त संगवारी हो, आप मन जाने हो डस्टर के बारे म, अउ बताना चाहत हूँ, पहिली के समय म डस्टर ह तो किसान मंडल मन के, दाऊ मन के घर म रखत रहिस हे पहिली के सियान मन ह, काबर कि खातू जेन मतलब पाउडर के रूप में जेन कीटनाशक हे, ओला डाले के काम करथे। अउ आप मन ला मैं बताना चाहत हूँ संगवारी हो, हमन ह जैसे कि अभी तो डस्टर के बनाए हन, साथ म आप मन ला अउ बढ़िया सुघ्घर से हमर छत्तीसगढ़ के जैसे कि बइला गाड़ी हे, बइला गाड़ी के जेन जम्मो प्रकार के ओखर जिनिस रहिथे, ओखर बारे म आप मन ला देखे ल भी मिलही। अउ साथ म तुतारी हे, अउ ये जम्मो प्रकार के जेन कृषि करे के जेन पुराना समय में रहिस हे संगवारी हो, वो जिनिस ला आप मन ला देखाबो। त संगवारी हो, आप मन जाने हो बड़ सुघ्घर से डस्टर के बारे म। अउ अइसन जाने पर आप मन बिल्कुल हमर संझा के बेरा चैनल ला आप मन ह लाइक करव, शेयर करव अउ सब्सक्राइब करव, अउ साथ में संगवारी हो घंटी के बटन ला बिल्कुल दबावव, जेखर से आप मन ला नवा नवा वीडियो जम्मो प्रकार के नंदावत ओ जिनिस ह एक साथ आप मन ला देखे ल मिलही। त संगवारी हो, फिर मिलथन नवा वीडियो के साथ। आप मन बिल्कुल मया दुलार बनाए रखू। आप मन से लेवत हूँ विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।